अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम सूरत तारिक पढ़ेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वस्समाइ वत्तारिक वमा अदराका मत्तारिकुन नजमुस्साकिब इन कुल्लु नफ्सिन लम्मा अलैहा हाफिज़ फलयंजुरिल इंसानु मिम्मा खुलिक़ मिन माइन दाफ़िक़ यख़रुज मिन बैनि الصلب والترائب إنه على رجعه لقادر يوم تبلى السرائر فما له من قوة ولا ناصر والسماء ذات الرجع والأرض ذات الصدع إنه لقول فصل وما هو بالهزل إنهم يكيدون كيدا وأكيد كيدا فمهل الكافرين أمهلهم رويدا.